सच्चिदानंद चिंतामणि जय जय ओंकारा विष्णु महेश्वर जनकाचल विश्वाधारा विद्या दिव्या रमणा सच्चिद सुखसारा स्वानंदे भगवन्ते जगदीशारा जय देव जय देव जय मंगलमूर्ते जय दर्शन मात्रे ओ भक्ति तुझ
ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिस्सीदसादनाम् ॐ नमो मद्भ्यो नमो अर्पतेभ्यो नमो युवभ्यो नमो जनेभ्यः यजामदेवानदिशप्नवाः ममाचार्यसष्टौ समावृक्षदेवाः ॐ नमतो नः परिमावसरः मम कुवतो मावृषण्वान् शिशिरमिन्द्रापर्वतः युवन्नस्तन्नो विश्वे वरिवस्यन्तु देवाः ॐ गतादे अन्येषु जयन्तायोर्ददशुर्वाजभिराजुषाणाः उभयतोके तनये तदा अनाहुतस्य सामन्त्रणयन्त देवाः ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानश्च जन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः राजाय प्रसय साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे तमे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो मयि श्रवणो ददातु वेदाय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं परमेष्ठौ राज्यम् महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायेन स्यात् सार्वभौमः सार्वायुषमान्तादा परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिते सदप्येष श्लोको विगीतो मरुदः परिवेष्टारो मरुतस्या वसनगृहे
विश्वे देवाः सभासदैति ॐ यो महितां ब्रह्मणो वेदाम् अमृतेनामृतां पुरे तस्मै ब्रह्म च ब्रह्मा च आयुर्कीर्तिं प्रजां ददुः ॐ विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्पाद सम्भावुभ्यां तमोति सम्पतत्रे जावा भूमि जनयन् देव एकः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् श्री सिद्धिविनायकाय शङ्काय सहपरिवार देवताभ्यो नमः पुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ते प्रदक्षिण पदे पदे श्री सिद्धिविनायकाय शङ्काय सहपरिवार देवताभ्यो नमः प्रदक्षिणां समर्पयामि नमोऽस्मन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशोरवाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः श्री सिद्धिविनायकाय शङ्काय सहपरिवार देवताभ्यो नमः नमस्कारान् समर्पयामि आवाहनं न जानामि तवार्चनम् पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर हीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यद्भोजनं मया देव परिपूर्णं तदस्तु मे अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम अस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर कथं पापं कथं दुःखं कथं दारिद्र्यमेव च आगता सुखसम्पत्ते पुण्याश्च तव दर्शनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश्च देहि मे श्री सिद्धिविनायकाय शङ्काय सहपरिवार देवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपः पूजां क्रियादिषु यो नौ सम्पूर्णता याते सद्यो वन्दे तमच्युताम् सद्यो वन्दे नमच्युताम् सद्यो वन्दे तमच्युताम् अनेन यथा ज्ञानेन पूजनेन तेन श्री सिद्धिविनायकाय शङ्काय सहपरिवार देवता हीयन्ता नमो मम मङ्गलमूर्ते विमोरया विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुतयज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते भक्तारतिनाशनपराय गणेश्वराय सर्वेश्वराय शुभदाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्तप्रसन्नवरदाय नमो नमस्ते नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः नमस्ते रुद्ररूपाय कलिरूपाय ते नमः विश्वरूपाय स्वरूपाय नमस्ते ब्रह्मचारिणे भक्तप्रसन्नवरदाय नमस्तुभ्यं विनायक त्वां विघ्नशत्रुदलनेति च सुन्दरेति भक्तिप्रदेति सुखदेति फलप्रदेति विद्याप्रदेत्य हरेश्चितये स्तुवन्ते तेभ्यो